भानु भैया देखिए आजकल के केहू को पतो है काम नहीं इस कल्चर। आजकल बस पैसा लौकता उनके। देखी मेहरारुआ के मर्द कारगिल में फौज की ड्यूटी करत बा। तो लइकवा के माई अपने पतोहिया से एकदम परेशान भइल बा। तो देखी लइकवा के माई चिट्ठी में का लिखतिया, जल्दी छुट्टी लेके आवो घरवा भइल बा करगी, कि जल्दी छुट्टी लेके आवो घरवा भइल बा करगी। ले बबुआ ए बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। ए बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। जल्दी छुट्टी लेके आवा घरवा भइल बा करगी। जल्दी छुट्टी लेके आवा घरवा भइल बा करगी। ले बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। ए बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। राकेश भैया और देखी मातरिया का कहतिया, का कही केतना बजावती है गाल के, लड़ती है कई गो नुक्सा निकाल के। खूबे गरियावती है कहती है हरी, हमारा के तोहरा बनावती है मेहरी। का करी केतना बजावती है गाल के, लड़ती है कई गो नुक्सा निकाल के। खूबे गरियावती है कहती है हरी, हमारा के तोहरा बनावती है मेहरी। और ये ना भैया और का कहती है, लेके दौड़ती हमारे खाती हमरा की सैंडी। लेके दौड़ती हमारे खाती हमरा की सैंडी। ले बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। ए बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। भानु भैया देखी वो औरतिया के क्यों चढ़ौले भी है तो कर सास का कहती है, लगता लगौले बाटे उसके हुलारा, हमारे कहल लोधिया न गईले बहरा। दूसरे में मतियो कर और पगलाइल, हमरे नामे भेजल मनी आर्डर तोहरा आइल। लागत लगौले बाटे उसके हुलारा, हमारे कहल तेलिया न गईले बहरा। दूसरे में मतियो कर और पगलाइल, हमरे नाम में भेजल मनिया डरू कराइल। और का कहतिया, लेके दौड़ती हमारे खाती हमरा की सैंडी। लेके दौड़ती हमारे खाती हमरा की सैंडी। ले बबुआ मेहरी तोहर कैले पिया जियल मुश्किल। ए
बबुआ मेहरी तोहर कैले बिया जियल मुसुकी ए बबुआ मेहरी तोहर कैले बिया जियल मुसुकी।